जय भोजपुरी प्रणाम। आप सबके रिपोर्ट में बतावी जा रहल बानी कि भोजपुरी में अक्सर बहुत सारा रंगदारी सॉन्ग आवेला, लेकिन कुछ ऐसन गाना आ जाले जौन की हमनी के दिल दिमाग पे राज करेले और हमेशा याद रहेला। जी हाँ भैया, आप लोग को बता दी कि एगो नाम आप लोग के कई बार आप लोग के मीडिया में देखले होखम जा, सुनले होखम जा। पिछले कई महीना यानी लगभग एक साल के अंदर में टेक मी भोजपुरी, जी हाँ भैया, टेक मी भोजपुरी एगो ऐसन चैनल, एगो ऐसन कंपनी आयल बा जौन की बैक टू बैक बहुत बवाल बवाल सॉन्ग और क्वालिटी और बजट वाला सॉन्ग लेके आ रहल बा हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में, जेमे एगो खास नाम बाटे पृथ्वी तिवारी। पृथ्वी तिवारी और टेक मी, जी हाँ भैया, पृथ्वी तिवारी जी के साथे मिलके टेक मी भोजपुरी बैक टू बैक भोजपुरी के अलग अलग फीमेल सिंगर जे भी बड़े बड़े नाम बा लोग, जे की शिल्पी राज होकर, शिवानी सिंह होकर, चाहे खुशी कक्कड़ होकर, से लोग संगे मिलके, चाहे भी भोजपुरी में और भी बड़े नाम बाड़े, हीरोइन होके, चाहे एक्ट्रेस होके, रील स्टार होके, वो लोग संगे मिलके बड़ बड़ धमाका करता लोग और स्पेशल स्पेशल यूनिक यूनिक प्रोजेक्ट लेके आ रहल बा लोग। यही सिलसिला में पृथ्वी तिवारी जी के गौर गाना आ चुकल बा, जौना गाना के नाम बा नाम पे नाम, जौन की वो रंगदारी सॉन्ग है, टेक मी यूट्यूब चैनल पे रिलीज हो चुकल बा। जौन गाना के खुशी कक्कड़ गईले बाड़ी और पृथ्वी तिवारी के साथे महिमा सिंह दिखल बाड़ी। जी भैया, आप लोग बता दी पृथ्वी तिवारी एज अ एक्टर, जी भैया, एज अ कलाकार, एज अ एक्टर हर गाना में नजर आवेले। गाना खुद से ना गावेले, अलग अलग जे भी सिंगर वालों, फीमेल सिंगर लोग, चाहे भोजपुरी के कोनो अच्छा नया सिंगर बड़े उनका के मौका देवेले। पृथ्वी तिवारी का कई गो बैक टू बैक पिछले कई गो गाना भी आ चुकल बड़े सजिया भैया, जिसे कुछ गाना के नाम बा लागी ना टोना तो सोना, जौना में नीलम गिरी देखे के मिला रही, कमर पे करधनिया जौना में पाखी हेगड़े देखे के मिला रही, ऐसा मतलब करेजवा में गोली लागे एहू में पाखी हेगड़े देखे के मिला रही। मतलब ऐसा कुल अलग अलग टाइप के गाना लेके आवेले भोजपुरी में, जौना से भोजपुरी इंडस्ट्री और भोजपुरी श्रोता के इंटरटेन करत रहेले नया नया प्रोजेक्ट के माध्यम से और टेक मी चैनल के माध्यम से। टेक मी चैनल पे गौरी नया गाना इनका रिलीज हो गई बा पृथ्वी तिवारी के, जौना के नाम बा नाम पे नाम, जौन गाना के खुशी ककड़ गईले बाड़ी और महिमा सिंह पृथ्वी तिवारी के साथे देखे के मिलल बाड़ी। और गाना के लिरिक्स के बात कर लिया जाओ, राज बब्बर कवि लिखले बड़े, बहुत ही जबरदस्त और रंगदारी सॉन्ग बा और गजब के फिल्मावल गइल बा। गाना के एकदम लाग रहल बा रियल, जी भैया, रियल जिसे हमनी के गांव जवार में आप लोग रंगदारी देखे नहीं जा, रंगदार गुंडा के आप लोग नाम काम सुनले बन जा, वही तरीके से एकदम रियल गाना के फिल्मावल गइल बा। वीडियो डायरेक्टर श्याम परिदा बाड़े और नीरज सिंह बाड़े और ये गाना के म्यूजिक दिले बाड़े अमित त्यारिया जी। सब मिला के जबरदस्त गाना बा, आप लोग के देखे के चाहिए और ऐसा कुल गाना के आप लोग सपोर्ट करे के चाहिए और ऐसा कुल कलाकार के भी आप लोग के आगे बढ़ावे के चाहिए और टेक मी चैनल के सब्सक्राइब करके ज्यादा से ज्यादा और लोग तक फैलावे के चाहिए, ताकि कुल जे कंपनी इतना मेहनत करता रहे, इतना बजट लगा के हमनी के बीच में बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट ला रहल बा लोग, ये लोग के मनोबल बढ़े और नया नया और बेहतर बेहतर प्रोजेक्ट भोजपुरी इंडस्ट्री में आवत रहे और भोजपुरी इंडस्ट्री हमनी के ऐसा ये दिन दुगना रात चौगुना ग्रो करत रहे। और पृथ्वी तिवारी जी का स्पेशल थैंक्स बा, जे इतना बड़ करेज करके सिर्फ एगो एक्टर के रूप में नया नया सिंगर के माध्यम से लेके बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट आ रहल बड़े। जी भैया, ना आप लोग जानते हैं भोजपुरी का हाल, जेमे एक्टिंग भी खुदे करेगा बा, गायकी भी खुदे करेगा बा, डायरेक्शन भी आजकल सब लोग खुदे करता, सब कुछ खुदे करेगा बा। लेकिन पृथ्वी तिवारी जी अपन एगो एक्टर के रूप में छवि आप लोग के बीच में बना रहल बड़े और बढ़िया बढ़िया प्रोजेक्ट लेके आप लोग के बीच में आ रहल बड़े। तो आप लोग जरूर गाना देखी जा, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बाटे, जो गाना का नाम बा नाम पे नाम, जी भैया, और आप लोग देख ले बन जा कैसा लागल और देखला के बाद आके कमेंट में जरूर बताइम जा कि गाना कैसा लागल, का कमी बा, का खासियत बा, ताकि अगर कोनो कुछ कमी हुई तो टेक मी चैनल और पृथ्वी तिवारी जी देख के विचार करी लोग और आप लोगों के बीच में और बेहतर प्रोजेक्ट लेके आई लोग। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।